जय जोहार संगवारी हो, सुबह के अभी 7, 7:30 हो चुके हे अउ हमन उठ चुके हन सब कोई। चिंटू भी जल्दी उठ गिस, है ना चिंटू? नहीं तो 8 बजे बिना नहीं। तो मम्मी आज सुबह हो गई कहाथे। Good morning. और देखो, ये देखो, चिंटू लिखाई कर रहा है और हमने चाय पी लिया है। और रात कन गैस नहीं रहिस हे, तो अभी सुबह सुबह चेंज कर दिए गए हे गैस ला। अउ चाय पिए के बाद देखो, मैं लग गे हूँ भाजी काटे में। एहर तिवरा भाजी, अउ एहर ना छाँव के भाजी, देख सकत हो कितना हरा दिखत हे, कितना मुलायम है भाजी, ये दे। तो एला फ्रिज में रखे रहिस हे अम्मा ह 2-3 दिन से, है ना मैया? हाँ। तो कल सुखोए बर रेडी हो गए रहिस हे, मैं कहथों नहीं भाजी खाहूँ मैं ह कहिके, तो एला अभी बनाने वाला है हम भाजी ला। ठंडी होने दो। इतना मस्त दिखत हे। ठंडी होने दो। चिंटू का बना है, मैं आप मन ला दिखात हूँ अपन कॉपी में। ये देखो, दिखत है कि नहीं? हाँ, ये देखो, ए फॉर एप्पल बना है। तो चलो फिर, अभी चाय पियत हे रे, फूंकत हे चाय ला। चाय झोंकबे ना तो पूछबे, माटी। चलो फिर, आप मन से बाद में मिलूँ। ए, वाओ, ये देखो, ये डलने वाला है भाजी में। क्या पी रहे हो? तो एती बर अम्मा मोला भाजी काटे ल दिए रहिस हे, मैं भाजी काट ली हूँ। फिर अम्मा हर चढ़ात हे भाजी ला, नानू टमाटर वगैरह काटत हे, टमाटर मिर्ची। तो फतका भी बनही अउ भाजी भी बनही, तो दुनों में ही काम आही टमाटर ह। एती बर मटर निकाल के रखे हे, तो मटर ला भी थोड़ा सा डालही फतका म। तो जेन हरा हरा मटर है ना, मीठा मीठा वाले, तो वही ला मैं निकाल के खात हूँ। फिर देखो, तीनों मिलके ही, मतलब, एक साथ कुछ कुछ काम होथे, तेला करे लगथे, है नी? जतके आदमी ओतके कामे वाले बात ला मैं कई बार बोल चुके हूँ, होथे कई ठो बात बार बार निकलथे, जेन अच्छा वर्ड रहिथे। तो चलो फिर अभी सब अपन अपन काम म लग गे, मतलब नानू हर करत हे फतका बनाए के तैयारी, अउ गैस म करत हे, काबर कि तिवरा भाजी बने म बहुत टाइम लगथे, अउ अम्मा ह शायद चिंटू लेके परेशान करत रहिस, ओला बाहर म धूप म निकाले। तो एती बर मैं हा बनात हव भाजी ला, खोए ला पड़थे बीच बीच म, ताकि चिपके मत। आना बेटा, बैठना यहाँ पे, दोनों मिलकर आवाज़ डालेंगे मोबाइल में। आओ बैठो, आओ बैठो, जल्दी आओ। चिंटू ला भी बुलात हूँ, दोनों मिलके बात करबो। अकेला खेलत खड़बड़ खड़बड़ बर्तन ला बजात हे ना, ओकर वजह से। तो एती बर देखो, एती चिंटू आगे, जल्दी आ, जल्दी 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 आ। तो एती बर चिंटू ल बहुत झन दोस्त मिल गे हे, तो ये बस अपन कारनामा दिखात हे ओमन ला, सोए रहिस हे बैठे बैठे, ओकर बाद फिर अब सुबह हो गई कहिके अब ब्रश करत हे। ब्रश कर रहे हो ना, देखो ब्रश करके फू कर रहे हो। अब नल चालू कर लिया चिंटू ने, देखो, और अब मुंह धोएगा, देखो, ये देखो, कुल्ला कर रहा है ना, अब ऐसे। तो एती बर सब लइका मन देखत हे, मस्त खेलत हे तेन ला, एकर खेल ह अलगे रहिथे। ओकर बाद फिर अभी मन ह निकलही बाहर म, तो ओकर से पहले एक करतब अउ देख लेवा चिंटू के। ए दे, अब एमा का बोलथे ला, पाइप म डांस करत हे, देखो। तो बस लइका मन ला दिखाथे अपन कारनामा। ओकर बाद फिर आ जाथे ना, मस्त वाला गाना सुना दे, जानू मेरी जानेमन वाला। जानू मेरे जानू मन, बन का प्यार मेरा पू इन जाना रे चचा, मेरा प्यार है जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जोर से गाओ, अच्छे से। गा दिया ना। जोर से गाओ ना, एकदम धीरे धीरे गा रहे हो तो कैसे सुनाई देगा सबको? देखो आपके दोस्त लोग सुन रहे हैं, अच्छे से गा दो। चलो मैं भी गाऊंगी। चलो, वन टू थ्री स्टार्ट। तुम ना मत गाओ। हाँ, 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 हाँ। जानू मेरे जानू मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना, जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। झन भुलाहा संगवारी हो, सपोर्ट करहा मोर बेटा ला। एकर चैनल हे रणवीर गंधर्व, एकर चैनल के नाम, तो सब्सक्राइब करहा एकर चैनल ला। नहीं बेटा, गिर जाओगे, गिर जाओगे, गिर जाओगे। तो चिट्टू इतना रेडी हो गया है, हीरो बन गया है। देखो बाबू साहब, अब महू हो गए हन तैयार। अब हमन जाने वाला हन बिकालू, है ना चिट्टू? हाँ, तो मेरा बंदूक कहाँ है? बंदूक। बंदूक कैसे रखे हम, वो तो तेरा बंदूक बहुत बड़ा है। चिट्टू का ट्यूशन है ना, तो इसको जाना पड़ता है। तो हमन जाबो, अम्मा ह दे खाना खात हे। कै बज गे? देखो, 12 बज गे हेवय, वो अभी खाय ल बइठे हे। तो का कहिथे, ये दे बैग वैग सब रेडी ही हो चुके हे। गोलू जाथे छोड़े बर, नानू ल कहात हंव चल घूम के आ जाबे कहिके, तहू होथे तैयार। अब मैं आप मन ला एक चीज़ दिखाहूँ, मैं बोले रहे हूँ कंप्लीट हो जाही दिखाहूँ कहिके, कंप्लीट नहीं होए हे, फिर भी से एक मिनट रुका, अब वो पता नहीं कौन दिन में कंप्लीट होही। तो मैं ले आया हूँ, अभी दिखाहूँ। चिट्टू बड़ा खा रहा है गाइस, बड़ा। तो ये हरे ब्लाउज ना, बोले रहे हूँ जब मैं कंप्लीट कर लूँ दिखाहूँ कहिके, तो घर में अब मशीन आ गे रहिसे, तो महू सिलत रहे हूँ। ये हरे अस्तीन बजरंगी, थोड़ा सा ऐसे पकड़बे है भाई, ऐसे पकड़बे। देखो, अभी ये ह कोखरो नाप म नहीं बने हेवय, अभी स्टार्टिंग कर रहे हंव, तो कुछ कुछ बच गे हेवय। अभी एमा काज बटन करे ल बचे रहिसे अउ पाइपिंग करे ल बचे रहिसे। मत ना चिंटू, क्यों बदमाशी कर रहे हो बेटा? पकड़ा तो है भाई। ये देखो, अभी ये पाइपिंग करे ल बचे हे गला ह, अउ काज बटन लगाए ल बचे हे, अउ बैक साइड। ये देखो, अस्तीन दिखात हंव मैं आप मन ला। ये दे, एतका कन पूरा बना चुके रहे हंव। टक्स वाला ये ह, दिखात हंव मैं बैक कैमरा से अच्छा से। ये देखो। पता नहीं आप मन ला ठीक से दिखत हे कि नहीं जी, उल्टा पुल्टा धर रहे मोबाइल ला। ये देखो, एला पूरा कंप्लीट करे के मोर मन रहिसे, लेकिन अभी नहीं हो पात हे। फिर कभी फुर्सत म बनाहूँ एला। पानी नहीं पियोगे? त का रात के जाही हो? अब तैयार होके बैठे रहिबो। जात ले भी टाइम होही, चिंटू के टाइम से पहुंच जाही त जाही एहू ट्यूशन, है ना बेटा? 4 बजे। हाँ, तो कल नहीं पहुंचियो, 1-1:30 बजे जहाँ तक नहीं पहुंचियो। 5 बजे ले भागे भागे करत दई, अब जहाँ तो सुन्ना करे बर आए हे, है ना चिंटू? सुन्ना करके जाते हो। अब मुझको एलिफेंट वाला कहानी कौन सुनाएगा रात में? तो खाना खाने टीका लगे से तो सुघर दिखथे। लगवाथे टीका ला अपन मन से, टीका नहीं लगाए, टिकली नहीं लगाए के। अरे उसमें मत बैठना रे, कुछ होगा तो दब जाएगा। काना ना भी नहीं जाएंगे बेटा। ले ठीक है, फिर अब निकलबो तब फिर मिलबो आप मन से। चल। उतर जा भाई। बाबा, तैं बैठा लो। ले, अब से बैठू के मैं एक बैठी नहीं हूँ। बैठा रहे हैं, बस। तो तैं बोल बैठा, तो मैं बैठ गई। हाँ बेटा। बैठोगे तो प्यार कैसे करूँगा? तो मामा को बोलो ना, मामा तो बोल रहे हैं बैठा दूंगा ऐसे करके, बोलो ना। अरे इस गधे को कौन लाया रे? वो देख, मेरे को देखो तो मामा ने गधी को दिया, कौन लाया रे? नहीं बोलो, संगवारी हो, अभी हमन ह पहुंच गए हन अशोक नगर। देखो सरकंडा कहाँ, हमन सरकंडा जाए के चक्कर म एती बर आगे, ओती के रोड बनत हे बस। एक डहर ले एक ठो रोड हे, तेने डहर ले घूम के जाए ल पड़ही। तो रास्ता पता नहीं है ना, अभी गोलू मेर पूछे जात हे, मतलब गोलू पूछे गए हे वो दुकान मेरा कि कौन सा वाला रोड हरे करके। तो ओती बर दो ठो रास्ता हे, जेन म के दूनों म ही गड्ढा खना गे, पता चलिस? ए दे चिंटू अपन वो सीट में बैठो, सीट में जाके बैठो। चलो फिर देखत हन कतना बेर ले गोल गोल घूमबो तेन हा। अब ले तो घर पहुंच जाते, लेकिन का करबो। आके ठीक से बैठ ना रे, तेरा बंदूक रे। तोला तो बढ़िया रहिस बाइक में। तो अभी हमन घर आ चुके हन और मैं एती बर खाना बनाते छौं, फिर एती बर दरवाजा नॉक नॉक के आवाज आइसे, तो ओती बर ले बाहर से भी नॉक नॉक करे जाथे, फिर मैं भी यहाँ दोनों मिल के, तो मोला लगिस जीतू हे कि मैं थोड़ा से मस्ती करत रहे हूँ, लेकिन देखो कौन निकलिस। मोला लगिस जीतू हे, कैसे जल्दी आ गया? जीतू कहाँ है? ए, जीतू के दीदी कहाँ है? हाँ भाई, अंदर में। तोला कौन बताइस हे? अरे, इतनी अच्छा था, देख जाने इसका। एक मिनट, पड़ोसी आए, देखो। तोर मेकअप उतर गए। अच्छा, उतर यार, आज मोर मैडम बोलत रही, भाभी सुनो ना। एक मिनट। चाबी ला भुला गे हेवय, तेखर सेती हर आइस खोलवाए ला। मैं जीतू ए कहिके थोड़ा से महू हर नखरा करत रहेंव। तो एती बर मोर सब्जी बन चुके हे। अउ खाना बनत हे, अभी उबाल नहीं आए हे जी, तो ओखर आत ले बन जही। तो बोले रहिस बना के रखबे, अउ नहीं बोलते सब टाइम तो हो है नहीं। तो फिर चलो एला बने देथन अउ जाके देखबो ओकर ताला कैसे खोले जा सकत हे। तो शायद ही खुलही, काबर कि ताला मतलब चाबी बिना तो खुला ही नहीं। फिर मैं आप मन से बाद में बात करती हूँ। अभी 7 बज के 56 मिनट हो चुके हैं सुबह के, और मैं आ गया हूँ किचन में बर्तन धो के। देखो एती बर अउ रात कन के भात बचे तो मैं तलने वाला हूँ। अउ देखो एती बर गैस ला भी नीचे रख लिए हूँ, आज बैठ के बनाए के मन लगत है। तो चलो फिर स्टार्ट करथन चाय से। तो अभी सुबह के समय तो आप मतलब बैकग्राउंड के आवाज़ आइस होही गाना चले के, स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने कहिके। तो अभी कचरा वाले आ चुके हैं। पहली भी गाना चला ना, गाड़ी वाला आया घर से कचरा निकालो, वो बढ़िया रहिस, फिर अब चेंज हो गए हवय। तो एती बर मैं ह देखो चाय चढ़ा दिए हव। आज मोर मन लगिस नीचे में बनाए के, लेकिन पाइप ह थोड़ा सा टेढ़गा हो गए ना, तो मोर बहुत ज़्यादा डर लगत रहिस हवय कि कुछ होए मत, लीक मत होए गैस ह कहिके। लेकिन जीतू ल दिखाए हव तो कुछ नहीं होए कहिके बोलिस हे ओह। तो सबसे पहली मैं ह चाय बना लिए हव, ओकर बाद फिर एती बर चाय ल ढार लिए हव। चाय थोड़ा सा ठंडा होली, ओकर बाद ही पीबो। तब तक मैं प्याज काट लिए हव, थोड़ा एक्स्ट्रा काटे हव, ताकि प्याज ह बघारे भात बनाए के भी काम आए। अउ का बोलथे, बेसन घोलत हव ना, तो मतलब चीला बनात हव, कढ़ी बनही ओखर खट्टा म। वाव, कब से मोर खट्टा खाए के मन रहिस हे, तो आज खाहूँ कहिके इतना सुर करके एकदम मस्त बनात हव। देखो पूरा पसरा बगरा डरे हव, अउ नीचे म खाना बनावे तो मजा जरूर आथे, लेकिन देख सकथो कतना पूरा किचन फैल चुके हे। तो प्याज जैसे मैं काटे हव तो दोनों म ही काम आगे। थोड़ा सर्दी हो गए हे यार। हाँ, फिर एती बर नानू ह चढ़ा दिए हे बघारे भात बनाए बर, अउ मैं ह बनात हव चीला। तो चीला, का बताओ, यही बात म आज ना मोर अउ जीतू दोनों झन के थोड़ा से टेंशन हो गिस हे। ओहर दही लाए बर गइस हे, ओला दही बर मैं भेजे हव, तो दुकान म नहीं मिलिस हे आज। तो मोला कहत हे पहली से बताए रहिते तो मैं उही डर ले लेके आते, या फिर तै ले ले रहिते, अउ बिना दही के तै बनाए ले स्टार्ट कर दिया हस कहिके, नहीं मिलिस तो बेसन का चीला है, करबे? इतना मन से बनाए रहा। कढ़ी बनाबे? कढ़ी बनाहूँ खट्टा मा, अउ जेन नहीं खाती खाए बर खट्टा। खट्टा कहाँ लाबे? नहीं खाओ ये के जनी। खट्टा कहाँ लाबे? दुकान से। इसको नहीं खाऊंगा। देखो दुकान में। मैं बाद में खाऊंगा, मतलब मैं। हाँ, मतलब आप अब ये देख लिए ना, फ्राई चावल, तो अब आप इसको खाओगे, है ना? बन क्या क्या?